ओम नमः भगवती वासुदेवाय नमः। नमस्कार बंधुगण आपण मानकु आम यूट्यूब चैनल को स्वागत। बंधुगण आजिर ए भिडियो आमे आपण मानकु कहिबा पई जाउछु 16 तारिखर दिनटी आपणकर किपरि साब्यस्त हेबो। ता सहित जदि आमे एठी कहिबा ए दिन आपणकर किपरि साब्यस्त हेबो, एहा सहित केउ प्रकारर आजिर दिन को प्लानिंग करिवे, केउ जिनिस रे आपणकु फायदा हेबो, केउ सब जिनिस रे आपणकु सावधानता रहिबाकु पड़िबो, आपणकर लव लाइफ किपरि रहिबो, क्यारियर किपरि रहिबो, बिजनेस आउ व्यापार किपरि रहिबो, ता सहित स्वास्थ्यर महत्वपूर्ण इनफॉरमेशन मध्ये आमे भिडियो रे आपण मानकु देबु। ता सहित भिडियो शेष रे आमे आपण मानकु किछि उपाय विषय मध्ये कहिबु, जहा द्वारा आपण आजिर दिन को आहुरि अधिक शुभ और मंगलदायक साब्यस्त करि परिबे। सेथि पई आगो भिडियो आरंभ करिबा पूर्वरु आमर आपणकु रिक्वेस्ट, जदि आपण हमर ए चैनल रे नुआ आछंती त चैनल को सब्सक्राइब करंतु, सांगरे नोटिफिकेशन बेल को मध्ये ऑन करंतु, जहा द्वारा समय समय रे सह नुआ नुआ भिडियो रो नोटिफिकेशन आपणकु मिली जिवो। तो आसंतु जानिबा किपरि रहिबो आपणक पई विशेष भाबरे। जदि आमे कहिबा 16 तारिखर दिन, तो सबुठारु प्रथमे कहिबा कि कोन आपणक पई पॉजिटिव रहिबा पई जाउछि। जदि विशेष भाबरे कहिबा आपणकर वित्तीय स्थिति रे काफी सुधार ए दिन रे आसीबो। अचानक ही धन प्राप्तिर नुआ अवसर आपणक जीवन रे आसीबो, जहा आपणकर भविष्यत रे आपणक पई गोटे बहुत भलो आर्थिक जीवनर निर्माण करिबो। शिक्षा क्षेत्र पई बहुत भलो टाइमिंग रहिबो। ता सहित ए दिन रे आपण बहुत भलो उपलब्धि को मध्ये प्राप्त करिवे। आपण निज भितरे ऊर्जार विस्तारता को करिवे। ता सहित अन्य सहित भलो व्यवहार द्वारा आपण दिमाग रु काम करिवे। एहा सहित आपणक संगरे काम करुथबा लोक माने आपणक पई सहाय्यकारी मध्ये हेबे। कोनोसी योजना विषय रे आपण विचार विमर्श मध्ये करि पारंती। टिके धैर्यर सह जदि काम करिवे तो स्थिति आपणक पई बहुत ही भलो रहिबो। आपण शांत स्वभाव रे जदि कथावार्ता करिवे तो लोक माने आपणकर काफी तारीफ मध्ये करिवे। आपणकर आर्थिक स्थिति काफी भलो रहिबो। ता सहित आपण ए समय रे जदि कहिबा निजर किछि मित्रंक द्वारा आर्थिक सहायता मध्ये प्रदान करिवे। चाकरी पेशा व्यक्ति विशेषण को बहुत अधिक लाभ मिलिबो। मन चाहा चाकरी प्राप्त हेबारु विशेष भाबरे बहुत भलो धन लाभर स्रोत बनिबो। ए समय रे जहा भी किछि कार्य आपण हेउथिला ताकू सफल बनिबा पई मध्ये आपण ट्राई करिवे। किछि बिगिड़ी थिबा कार्य रे सुधार हेबार संभावना बनिछि। विपरीत परिस्थिति रे किछि धन लाभर भलो अवसर मध्ये आपणको ए दिन रे विशेष भाबरे प्राप्त हेबो। आपणको मन रे शीघ्र पैसा कमाइबार तीव्र इच्छा मध्ये जन्म हेबो। ता सहित एहा गोटे भलो टाइम रहिबो, जहा आपणको पई सफलता और खुशी भरा रहिबो। आपण निजर दृष्टिकोण को शांतिपूर्ण भाबरे आगो को बढ़ांतु, सफलता आपणको अवश्य मिलिबो। जदि परिस्थिति को धैर्यर सह आपण सामना करिवे तो आपणको बहुत भलो परिणाम मध्ये मिलिबो। काम कार्य द्वारा आपणक पई ए दिन बहुत ही लाभदायक भरा दिन साब्यस्त हेबो, जहा द्वारा आपणक मन बहुत ही प्रसन्नता भरा रहिबो। आसंतु जानिबा ए दिन रे आपणक पई कोन नेगेटिव रहिबो। आपणको आपणकर भाई भौणीकर पूरा सहयोग प्राप्त हेबो। समाज रे आपणकर आपणक परिवारर मान सम्मान बढ़िबो। आपणको आपणक परिवारर जरूरत को ध्यान रे रखि कि कार्य मध्ये करिबा पई पड़िबो, जहा केते थर आपणक नियंत्रण रे बाहर को हेबो। आ एहा द्वारा आपण खुशी अनुभव करिवे। ता सहित कोनोसी खास सौदा बा बड़ फैसला नेबा ठारू बंची रुहंतु। कोनोसी फैसला न नेबा और तार डिसीजन न मिलबा कारणरू आपण प्रॉब्लम रे आसी पारंती। दिन सारा केउठी ना केउठी रुकावटर स्थिति आपणक पई आसीबो। जोश रे आसी कि काहाको भी कोनोसी बिना मांगी परामर्श दियंतु नाही। कठिन परिश्रम रे सबु कार्य आपणकर पूर्ण हेबो। ता सहित अनावश्यक खर्च बढ़िबारु आर्थिक स्थिति आपणकर प्रतिकूल हेबो। लेन देन रे सावधानता रुहंतु। पारिवारिक माहौल बहुत भलो रहइबो, किंतु फ्रेंड्स को सह मनांतर मतांतर होई पारे। संवेदनशील कथाबार्ता रे आपणको आगको बढ़िबारे आवश्यकता रहिछि। संसाधन उपरे खर्च रहिबो। मानसिक अशांति आ चिंतापूर्ण स्थिति देखा जिवो। आत्मविश्वासर अभावरु करा जाइथिबा कार्य रे रोकावट तथा बाधा आपणकर उत्पन्न हेबो। व्यवसायिक दृष्टि जदि कहिबा समय आपणक पई सामान्यतर रहिबो। कोनोसी नुआ कार्य योजना को विस्तार देबा आपणक प्रॉब्लम को बढ़ाई मध्ये पारे। ता सहित चिंता एवं मतभेद आपणको चिड़चिड़ापण मध्ये बनाई पारे। ता सहित आपण आपणकर परिचितंक उपरे निजर डिसीजन को थोइबा पई चेष्टा करिवे। ता द्वारा आपण निजे निज को नुकसान करिवे। कोनोसी अजणाशुना कथारे आखि बंद करी विश्वास करंतु नाही। ता सहित निजर सच्चाई को भल भाबरे जानिबा पई ट्रायल करंतु। बाणी उपरे नियंत्रण करंतु, अन्यथा किछि प्रॉब्लम आपणको आसी पारे, तेणु सावधान रुहंतु।
ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର ଲଭ୍ ଲାଇଫ୍ କିପରି ରହିବ। କୌଣସି ପ୍ରକାରର ଯାତ୍ରା କିମ୍ବା କୌଣସି ପ୍ରକାରର ସୌଖିନ ଇତ୍ୟାଦିକୁ ନେଇ କଥାବାର୍ତ୍ତା ହୋଇପାରେ। ଏମିତିରେ ଯଦି କହିବା ଆପଣଙ୍କୁ ମଧୁର ସମ୍ବନ୍ଧ ବନେଇବାରେ ପ୍ରୟାସ ରଖିବାର ଅଧିକ ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଆପଣ ନିଜର ପ୍ରୟାସରୁ ସ୍ଥିତିକୁ ଅନୁକୂଳ ମଧ୍ୟ କରିପାରିବେ। ଆପଣ ଆପଣଙ୍କର ସମ୍ପର୍କକୁ ନୂଆ ରଚନାତ୍ମକତା ଦେବେ ଆଉ ତାକୁ ମଜବୁତ ମଧ୍ୟ କରିବେ। ଏ ସମୟରେ ଆପଣ ଜଣେ ଆଉ ଜଣଙ୍କ ପ୍ରତି ଅତ୍ୟଧିକ ଆକର୍ଷଣ ମଧ୍ୟ ଅନୁଭବ କରିବେ। କିନ୍ତୁ ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ, ମର୍ଯ୍ୟାଦିତ ଆଚରଣ କରିବା ସର୍ବଥା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଉଚିତ ରହିବ। ତା ସହିତ ଆପଣ ଆପଣଙ୍କ ପ୍ରିୟତମଙ୍କୁ ଏହା ଅନୁଭବ କରାଇବେ କି ବାସ୍ତବରେ ଏ ସମ୍ପର୍କ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ମହତ୍ତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ କି ନୁହଁ। ଆପଣ ଆପଣଙ୍କର ପ୍ରିୟତମ ହିଁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ରହିବ। ଏ ଦିନ ଆପଣଙ୍କର ପ୍ରେମ ଜୀବନ ପାଇଁ ବହୁତ ଭଲ ଦିନ ସାବ୍ୟସ୍ତ ହେବ। ତା ସହିତ ଏ ଦିନ ଆପଣଙ୍କୁ ଅବଶ୍ୟ ହିଁ ଲାଭ ଉଠାଇବାର ରହିଛି। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କର ବ୍ୟବସାୟିକ କ୍ୟାରିୟର କିପରି ରହିବ। ବ୍ୟାପାର ଧନ୍ଦା ଆପଣଙ୍କର ଭଲ ଚାଲିବ। କାର୍ଯ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ ବହୁତ ଭଲ ସଫଳତା ମଧ୍ୟ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। କାର୍ଯ୍ୟଭାରର ତ ଅଧିକତା ରହିବ, ଯେଉଁଥିପାଇଁ ପରିଶ୍ରମ ଆପଣଙ୍କୁ ଅଧିକ ମଧ୍ୟ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ଆଉ ପୁରା ଦିନ ଦୌଡ଼ା ଦୌଡ଼ିରେ ମଧ୍ୟ କଟିବ। କାମକାର୍ଯ୍ୟ ସିଲସିଲାରେ ଆପଣଙ୍କୁ କୌଣସି ଛୋଟ ଯାତ୍ରାରେ ମଧ୍ୟ ଯିବାକୁ ପଡ଼ିପାରେ, ଯାହା ଆଗକୁ ଯାଇ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କାଫି ଲାଭଦାୟକ ଭରା ସିଦ୍ଧ ହେବ। ତା ସହିତ ଆପଣଙ୍କୁ ଧନ ପ୍ରାପ୍ତିର ଅନେକ ଅବସର ମଧ୍ୟ ପ୍ରାପ୍ତ ହେବ, ଯେଉଁଥିପାଇଁ ଆପଣଙ୍କ ମନ ବହୁତ ପ୍ରସନ୍ନ ମଧ୍ୟ ରହିବ। ଏହା ସହିତ ମେଡ଼ିକାଲ ସହିତ ଜଡ଼ିତ ଛାତ୍ରଙ୍କ ପାଇଁ ଦିନ ବହୁତ ଭଲ ରହିବା ପାଇଁ ଯାଉଛି। ଚାକିରି କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷଙ୍କ ପାଇଁ ଦିନ ମଧ୍ୟ କାଫି ମିଲାଜୁଲା ରହିବା ପାଇଁ ଯାଉଛି। ଏହା ସହିତ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କର ବ୍ୟବସାୟକୁ ନେଇକି ମଧ୍ୟ କୌଣସି ଯାତ୍ରା ହୋଇପାରେ, ଯାହାର ଆପଣଙ୍କୁ ସକାରାତ୍ମକ ପରିଣାମ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ତା ସହିତ ବ୍ୟବସାୟିକ ଦୃଷ୍ଟିରୁ ଏ ଦିନର ସ୍ଥିତି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କାଫି ଅନୁକୂଳ ରହିବ ଆଉ ଏ ସମୟରେ କୌଣସି ନୂଆ ଲାଭ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ବିଶେଷ ଭାବରେ ମିଳିବ, ଯାହାର ଆପଣଙ୍କୁ ଲମ୍ବା ସମୟରୁ ଇଚ୍ଛା ରହିଥିଲା। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କିପରି ରହିବ। ଯଦି କହିବା ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ନେଇ ବିଲକୁଲ ବି ଚିନ୍ତିତ ହେବାର କୌଣସି ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ। ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ଭରପୁର ସାଥ ଦେବ। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଦ୍ୱାରା ଆପଣ ଭରପୁର ସାଥ ପ୍ରାପ୍ତ କରିବେ। ଆପଣ ନିଜେ ନିଜକୁ ଊର୍ଜ୍ଜାମାନ ଏବଂ ବିଲକୁଲ ଚିନ୍ତାମୁକ୍ତ ମଧ୍ୟ ଅନୁଭବ କରିବେ, ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ମନ ବହୁତ ପ୍ରସନ୍ନ ରହିବ। ତା ସହିତ ନିଜ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ଆହୁରି ଅଧିକ ଭଲ ରଖିବା ପାଇଁ ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଯୋଗ କରନ୍ତୁ, ବ୍ୟାୟାମ କରନ୍ତୁ ଏବଂ ସୁସ୍ଥ ରୁହନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ ବିଶେଷ ଉପାୟ ରହିଛି। ଯଦି କହିବା ଏ ଦିନ ଆପଣ ସ୍ନାନ ଆଦି ବିଶେଷ ଭାବରେ କରିସାରିବା ପରେ ତମ୍ବାର ପାତ୍ରରେ ବିଶେଷ ଭାବରେ ଲାଲ ରଙ୍ଗର ବସ୍ତ୍ର, ଗହମ, ଗୁଡ଼ ଏବଂ ଲାଲ ଚନ୍ଦନ ଏସବୁ ଜିନିଷରୁ କିଛି ଜିନିଷର ଦାନ ମଧ୍ୟ ଆପଣ ଭଗବାନ ଶନିଦେବଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦରୁ କରିବେ। ଏହା କରିବା ଦ୍ୱାରା ଭଗବାନ ଶନିଦେବଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ତା ସହିତ ଆପଣଙ୍କ ଜୀବନର ସବୁ ନକାରାତ୍ମକତା ଦୃଷ୍ଟ ମଧ୍ୟ ହେବ। ତା ସହିତ ଯଦି ବିଶେଷ ଭାବରେ ଆମେ କହିବା, କ୍ରୋଧ ଉପରେ ନିୟନ୍ତ୍ରଣ ରଖନ୍ତୁ, ସମୟ ଆପଣଙ୍କର ବହୁତ ଭଲ ରହିବ। ଦିନ ଆପଣଙ୍କର ଶୁଭ ମଙ୍ଗଳମୟ ହେଉ, ଏହା ଆମର କାମନା। ଭିଡ଼ିଓଟି କେମିତି ଲାଗିଲା ଆମକୁ କମେଣ୍ଟ କରିକି ଜଣାନ୍ତୁ। ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଆସିଥିଲେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।